अउ हाँ, ठीक हे, लंका धरती पवित्र हो गे, लेकिन तोर जो सोच हे रावण, ये गलत हे, गलती कर परे हस, हाथ ला जोड़ के माफी मांग ले। नी मानिस। विचार सुंदर इस कुंभकर्ण के। एक नाम त्रिजटा। जे त्रिजटा ह सीता मैया के संग रहे रहय, रक्षा करत रहय, वहू सीता ल कहय गा, कहीं रहय बेटी, कुछु रहय, राम अगर तोर से दुरिहा ना, मैं जब तक हवं, तब तक तो रावण छू नहीं सके, और जब तक रावण अगर यहाँ आही, तो नजर उठा के देख नहीं सके। अतका बढ़िया बात करने वाला त्रिजटा, जेकर विचार सुंदर हे, सब लंका के, भारत में सब लंका के विचार सुंदर हे, एकर नाम सुंदरकांड। शुरुआत मानस के भाव, साईं जी महाराज लिखिन कि जानवंत के बचन सुहाय, सुनि हनुमंत हृदय अति भाय। जामवंत के बचन सुहाय, सुनि हनुमंत हृदय अति भाय। ऐसा क्या कहा होगा जामवंत ने, जिसकी बात को सुनने के बाद बजरंग बली के जीवन में, बोले, ऐसा लगा कि शायद आपको ऐसा शांति का अनुभव हुआ, इतनी खुशी हुई, कुछ ना कुछ तो विशेष कहा होगा। तो सीता मैया ल खोजे के पारी रहिस हे। सीता मैया ल चोराय हे रावण ह। अब रावण चोराय हे तो सीता मैया ल खोजे बर सब बेंदरा मन भटकत हे, समुद्र के तीर में खड़े हे। ऊपर ले एक ठन आवाज आ रहिस हे, मैं देखा हूँ तुम नाहीं गिरे दृष्टि अपार, तो वो संपाति कर गिर, तो वो किहिस मैं देखा तो तुमन नहीं दिखे। तो कतका दूरी हे? बोले, बड़ दूरी हे। कतका दूरी हे? तो 100 योजन दूरी हे, किहिस लंका दूरी हे। ए पार से लेके ओ पार तक। एक ठन निवेदन करंव, 100 योजन काला कथे जानथव? सीटी मारत हे, कंट्रोल करे। 100 योजन काला कथे जानथव? वहाँ कुछ तो बोलो, यहाँ के मन बोलथो, नहीं बोलो। हाँसे हो तो जाने बोलथो कहीं। 100 योजन काला कथे? मैं बता रहा हूँ, एक योजन में 4 कोस, एक योजन में 4 कोस और एक कोस में 3 किलोमीटर, तो 4 तिया कतका हो गे? 12, 4 तिया 12, मतलब एक योजन में 12 किलोमीटर। अब अइसने इसमें 100 योजन हे, तो 100 गुणित 12 कतका हो गे? 100 गुणित 12, 1200, मतलब समुद्र के एक कोंटा से लेके ओ कोंटा तक 1200 किलोमीटर। अब 1200 किलोमीटर वो पार लंका हे, तो लंका के तीर में जही कोन? पूछिस जामवंत जी महाराज, ऐसा कोई है तो जा सकता है। एक ही अंगद कहूँ मैं जाऊँ पारा, जिमि संशय कछु भीड़ भारा, जा सकता हूँ, पर वापसी गारंटी नहीं। त जामवंत कथे, जा सकथस, वापसी काबर नहीं आ सकस? त अंगद जी महाराज किहिन कथे, रामायण में लिखा हे, रावण के पत्नी जेन मंदोदरी कथे ना, ओकर सगे मौसी हे कथे। अब मौसी, अब मैं कब जाने हूँ, जब हमन छठी रामायण सब गाना गाना चाहिए कि नहीं? जइसने गुड्डू मौसी वाले गाना का चालू करे ना, देवता जो पे चालू हो गए। अब आना चाहिए ना। तो का बात होथे जी? गुड्डू के मौसी आगे, ओकर मौसी के यहाँ पर घर वाले मन ला झटकाया। अइसे होथे जी। अब गाना गाबे मानो समय हो गए तो नहीं जा सकों। कोई अउ हे जो जा सकथे? बोले, एक है जो जा सकता है। बोले, कौन? बोले, पवन तनय बल पवन समान। बल पवन समाना, बल बुद्धि ज्ञान बजरंगी जा सकता है। अब कैसे करे जाए? कुछ नहीं करना है, बजरंगी होकर बैठे, आप मुड़ी कान ला झुका के बुलाओ के, बलि तो बजरंग बली कथे, बजरंगी, तो वो ऊपर जाना है तो कुछ नहीं, कहीं नहीं। हमर कोई रास्ता बताइए नहीं है, तो कैसे चले बता? जामवंत जी महाराज कहिस, तोर करा वो असीमित शक्ति हे, तोर अंदर वो क्वालिटी हे जो बचपना में धरती से उठ के सूरज के दूरी तय कर दे। ते वो अस, जेन अंजनी के बेटा ते वो अस, जेन पहाड़ जैसे अपन आकृति बना सकथस ते वो अस, कि तोल जपे बर क्या प्यार किया जाए। बोले, याद कर तोर असीमित शक्ति, बजरंग बली के रूप दे, जोरदार, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ चौं ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे, साक्षात बजरंग बली प्रकट हो गए। अब बजरंग बली कथे, आप जा सकत हो। त जामवंत कथे, अइसने नहीं जाना हे मोर दादा, एकर बर एक काम हे। का काम? बलि भगवान राम से आदेश लेके आ, बजरंग बली बलि भगवान कर गिन, अउ जाए के बाद राम के चरण में गिर के कथे, बोले, हे राम, मैं भूतल कट डरहूँ, सीता मैया खोज डरहूँ, त ये बता कइसे करना, का करना, सीता खोजे जाना हे? बोले, हाँ। त सीता मैया खोजे जाना के एक ठन चिन्हा दिस। का चिन्हा हे? एक ठन चिन्हा दिस, का चिन्हा हे? हैं? जोर से। मुंदरी। का दिस हे? मुंदरी। मुंदरी मतलब अंगूठी, रिंग ला कथे। मुंदरी मतलब रिंग, अउ रिंग मतलब मुंदरी, काला अंगूठी। तो दिमाग में काट करथे नहीं करे। मुंदरी कहा तो समझ नहीं आया। मुंदरी मतलब रिंग, रिंग मतलब मुंदरी, मुंदरी प्लस रिंग इक्वल टू अंगूठी। अंगूठी ल दिस, अब अंगूठी ल देख बात करथे, अंगूठी ल धर, अब जाए का शीतल दे दे। तो एक ठन बात मैं सोचता हूँ, अब तर्क लगाए वाले बात है, जब अंगूठी ल देना है, तब बजरंग बली कहूँ सीता मैया देख रहिस का? बजरंग बली सीता मैया देख रहिस का? नहीं, त देखे नहीं है तो अंगूठी ल देबे कोन लगा? वो घूमे थोड़ी जात हे दादा, काम करे जात हे तो भाई देख तो ले, जानते कैसे सीता मैया दिखे, कैसे पहचान तो कर ले, जानते नहीं है, ओकर बाद बजरंग बली अंगूठी ल दे भैया। अच्छा, एक निवेदन करता हूँ दादा, अच्छा समझ समझे, वो गुलाबी और दही कोचा को तो तो पक्कल मुड़ी में डाल के। नहीं, तोला का तो कला थोड़ा सा हो। काबर कला थोड़ा कौन है? मुड़ी ला डोलावो पथरा। देखे रे? तो कहीं मया भी करे थोड़ा बड़ा। नहीं, मोला डाउट लगा कि तोर हाँ कहीं में। पहली जब शादी हो गया, तो सियान के पसंद समझ करथे। तो एक ठन बात ला सोचो, जब वो शेरनी अगर सियान नहीं देखे रहिस होही, अउ ओला फल दान के दिन मुंदरी धरे होही, तो रे, वो सैया पहिरावे हो, अउ वो समय दूल्हा के कपड़ा ऐसा नहीं रहा। जैसे ही पैसा बन के चले जाए, कोई ज्यादा नहीं जाना, पर वो भाई नहीं हो रहा, ये थोड़े मस्त आदमी है। तो नहीं हो रहा। हम नहीं हो रहे, फिर बता दे, ओकर कपड़ा पहने में दम नहीं है। अब सोचो, दाई अंगूठी धर के घर के कुरिया निकलिस होही, त काजल पहने ले बता। भाई, वो चेहरा देखा, ऐसे दिखथे कि बता, अब वो पहिरा के समझ आए। बजरंग बली अंगूठी धरिस, अउ धरे बाद निकला, निकलते भगवान के रूप होके दिया। कहाँ जाता? लंका जाता। जाना तो सीधा नहीं, चिन्हा जान के, जान गौरियन को। सिया ही हंसहि बाई, मंगल मंगल मोर, शांति होई, वो मोर सीता है। बजरंग बली कथे, ऐसे है माता जानकी? बोले, हाँ। तो बजरंग बली पर ही विश्वास जताए गिस। भगवान दूसरा नहीं तियारिस, बजरंग बली विशेष रूप से तियारिस। काबर? असल एक्शन कहीं रहा है, जब तक मानव के जीवन विश्वास ना हो, तब ये प्रदीप मिश्रा महाराज आहे। ये मिश्रा महाराज का एक बार मैं देखता हूँ, वो गाँव पानी, पानी होने वाले कल कोला पके। अतरा लोग का भगवान कसम, ये रुको तो तीन लोग, ये पांच वाला, ये नाम सुने एक लोटा रुको, अपन हिसाब से रुको, ठीक है? वैसे माहौल होथे एक लोटा, तो पानी लोग एक सिस्टम चालू कर दे, तो हमर का छत्तीसगढ़ में पहली बार जब मिश्रा जी आइस, तो हाले को सनाम गाँव पहली बार, पहली बार 2-3 साल पहले। तो आए हैं तो मैं नहीं करे हूँ, मैं ये बता था, ढोलक वाला बड़ भीड़ आया करथे। तो आयोजक समिति के संग इसमें बहुत बात होत रहिस होही, तो महाराज जी कहते, बोले, "महाराज जी, हमारा पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे, तो कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके, बड़े आदमी कर करथे, गरीब आदमी नहीं कर सके।" तो मिश्रा जी कहते, "एक हम काम करबो, फोकट के चलही, तो छत्तीसगढ़ में फोकट के चलथे।" चलत हे, पूरा चलत हे। कैसे? चौक मिलत हे। चौक तो मन बोलो, चौक तो का? हल्का सा आवाज में भैया। चौक तो नहीं का? अखन के बोलो, चलो, चलो। चौक मिलत हे। हाव नहीं फोकट के का? पता नहीं हाव के का बताना चाहत हो तुम लोग। चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 से 17 में खात हन, आधा के काला फोकट के। दिमाग मत लगाओ बा, 17 कहा तो सब बुद्धि मिलत हे, आधा चाउर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 से 17 खात हन, आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह में खाना मिलत हे फोकट में, सियान होगे तक पेंशन मिलत हे फोकट में, भाई लोग मन 1000 झोंकत हो। वो फोकट में वो महाफोकट है, किसी की महाफोकट है। मैं कभी कभी सोचता हूँ, जब सरकार निकल कर महतारी लोग हम कहा, वो तो चपके हैं ना, स्पीकर मन महतारी बंदन नहीं, त हमरो मन मरे का ठन महतारी बंदन नहीं खोलती जी। खोलने नहीं, नहीं खोली। अरे, सुन ना तो, गलत बता। नहीं खोली। अरे, कम से कम एला, ए मला 1000 देते, हमला 500 देते, चलतीस, लगा। फिर नहीं दे, ए मला 1000 देते, फ्री, फ्री में, आ ये बेचारा मन 80 लेवा, तब पे ना दे। जब आप फोकट चलत हे, त एक फोकट अउ जोड़ो, एक लोटा जल, वो लगत होही, ते पानी रुको, कैसा पानी रुकना चाहिए? एक निवेदन करता हूँ प्यारे, पानी के लिए लिख के रखा है स्टाम्प पेपर के पीछे पीछे। तो हर सांस में गिलास पानी पिया और एक आध बात इंसान बना देती है। इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल आसान बना देती है, वरना, अरे वरना कौन जाता मन है जो पत्थर बना देती है। छोटे से विश्वास पत्थर के भीतर देवता देख सकते हैं। बजरंगी राम के चरण में गिरे, भगवान के चरण में गिरे के बाद भगवान बोले, प्रभु, नहीं, मतलब कि क्या है? नहीं, नहीं, नहीं। दाढ़ी में ऐसे जा रहा है, ऐसे चलिए, ऐसे, ऐसे, चलिए, चलिए। हो गया, नहीं है, काला बजा। बंद मतलब बंद। एती बाजा बंद तो ताली बजा। भजन गा के ताली बजाबे तो सत्संगी है। और कथा चल जाए बजाबे तो देखे मन पागल हो गए। पूरा पुरस्कार लिख दी इसको, लिखो बाबा के। हो जाएगा कहानी। बजरंग बली राम चरण में गिरी, और राम चरण में गिर के आशीर्वाद मांग के कहता, प्रभु, जाओ, भगवान तुरंत निकल। और बजरंग बली बोले कि जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। विशेष कृपा बजरंग बली के ऊपर। अच्छा, बजरंग बली निकली, बहुत सारा व्यवधान भक्ति के जीवन में आथे, वो भक्ति के तमाम व्यवधान दूर करते हुए। अच्छा, मानस में छह नारी मिले, जेमे तीन नारी मन खाबो किहिस, तीन नारी मन खवाबो किहिस। खाने वाला और खिलाने वाला। त तीन नारी खाने वाला कौन? पहला सुरसा, दूसरा सिंहिका, तीसरा लंकनी मन बजरंग बली खाबो किहिस। मानस में तीन नारी अउ हे, जेमन ह खिलाबो किहिन अउ खिलाइस हे। कौन कौन? एक सबरी, जे भगवान राम ल उठार के स्कंद मूल फल सुरसि दे दिए राम कहुआ। एक नारी स्वयं प्रभा, जे स्वयं प्रभा वृंदावन सिर में खोजे बर गिस, गुफा के अंदर में घुसिस, तो गुफा के अंदर में जो स्वयं प्रभा, जो स्वयं आभा से प्रज्वलित हे, वो किहिस, थक गे हो लइका हो, एक काम करो, फल फूल ला खा लेव, पेट ला बुझा लेव, आप उतलता करो। तीसरा नारी माता जानकी, जब गिस भगवान राम के संदेशा ले बजरंग बली, तो अशोक वाटिका में जाकर माता जानकी किहिन, खा ले फल फूल। बुझिस सब, तीन झन खवैया, तीन झन मन खिलाने वाले, तीन झन मन खाने वाले। तीन बाधा के बजरंग बली। और तय करे के बाद मानस की चर्चा कि दुर्गा द्वार एक ही बहु कपि कपि के विचार अति लघु रूप धर निशि नगर करहु ऐसा। देखि बहु कपि कपि के विचार। पुर मतलब लंका, देखि मतलब देखिस, बहु मतलब अबड़ अकन, देह अभिमान। देह अभिमान ला पार करके संत रूपी बजरंग बली मोह के लंका में गे। अब लंका का है सोना से जड़े हुए। अच्छा, एक बात सोचे के बात हे, भगवान राम ह जतका कन लड़े बर गिस त बेंदरा मन ला लगिस। मनखे मन ला काबर नहीं लगिस? पर भगवान राम ला लगिस। बेंदरा मन ला लगिस, का है? भगवान राम और जतका मानस पढ़इया सुनइया ते मन वक्ता मन बड़े बड़े मन कहिस, अच्छा हो गे, भगवान राम बेंदरा मन ला लगिस। बने हो गे कि भगवान राम बेंदरा मन ला लगिस, कम से कम गिस, लड़िस, एक आध कन मरिस ते मरिस, पर सीता मैया वापस लाके दम रखिस। मनखे मन ला लगिस नहीं, भगवान कसम खा के सोना के लंका ल देख के ना आधा आधा में पन्नी पत्थर बदल दिस। नहीं का? सोना के घर ला, सोना के मकान ला देखिस ना, ओकर आँखी कान मन बकबका जातिस, अउ आधा झन मन घुरे, जगह छोड़ के ऊपर चल देतिस, अउ राम के विरोध होय चालू हो जातिस। अतका हे ना मन। एकर संग मनखे मन लगिस, बने होइस। बजरंग बली के पूरा कार्य देख लो, कभी मन के नहीं विचार। मोह के जगह में जात हस, जहाँ तोर मन भ्रमित हो जाए, तो जगह में तोर मन ला बांधना जरूरी है। कैसे बांधना चाहिए? खासकर तीजा बर देवारी बर, है नहीं? हमर बजट हे 1000 के, 1000 के बजट लेके जाने वाला मैया जब लुगरा लेके जाथे, त कपड़ा दुकान वाला के खा दीदी, तो वो कहा कि 700 लेके 1000 तक ऐसे से देखा के देखे बस फट पसंद आ जाए। तोर में नहीं, वो 1500 वाले एक नंबर जची मस्त है, तोर में बढ़िया फिट कही, वो 1500 लुगरा ला, तो क्या ओकर मालिक पहुंची, और मालिक पहुंच के कहते, "लीस का दीदी लेट लीस?" हाँ, लीस 1500 वाले ला। ता, अरे, 1500 काबर? ऊपर में, वो देख, वो देख, ऊपर में दिखत हे, 2000 वाले एक नंबर हे, वो ज्यादा जची ला, तुरंत दे देना। और वो 2000 के लुगरा जब लाग धरे ही नहीं, तकर बजट 1000 के हे, लेकिन वो लुगरा देखे बाद ओकर पसंद भी 2000 में चल देथे, लास्ट हम 2000 के लुगरा लेवा के आथे। काबर जानथस? हमर मन हा वो जगह में जाए के बाद स्थिर नहीं रहा, अब्बड़ घूमत रथे। अब कई जगह तो ऐसे होथे, कई झन माईलोगिन दीदी मन ऐसे रथे कि कम से कम 50-100 ठन लुगरा देखाए के बाद भी एक लुगरा पसंद नहीं कर सके। होथे नहीं? तो हम कहाँ हैं? बोले, इस मोह के दुनिया में घूम रहे हैं। बजरंग बली संत जैसे की आने की आवश्यकता है, और जिस दिन बजरंग बली जैसे संत आ जाए, वैसे ही आने के बाद हमारे जीवन का बहुत सारा विकार दूर हो सकता है। प्यारे, समझेंगे एक भजन के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल हरे रामचंद्र की जय। पूरा भारत देखो, कवि मन के विचार, तिलक रूप धरो निशि नगर करो पैसार। अच्छा, बजरंग बली का विचार करेंगे? विचार ये कि रात के अंधियार में लंका के भीतरी में घुसरहूं, त कोनो नहीं जान सके। त कैसे टाइप के जाया जाए? त रात के अंधियार में जाया जाए, त मसक समान रूप कपि धरी। कोनो मन किहिस कतका छोटे बन के गिस, त बतइस मच्छर बरोबर। कोनो मन किहिस, अध्यात्म कथे, काकरो मन में शंका मत हो, अतका छोटे बन के गिस, मसक समान रूप कपि धरी। अच्छा, एक ठन बात मैं कभी कभी तर्क लगाता हूँ, मैं एक जगह पूछिस हे भैया तो बता, मसक समान मच्छर बरोबर बन के गिस कइसे? एक ठन बात बताओ, बजरंग बली हा का चिन्ह धर के जात हे? हैं? मुंदरी। अच्छा, मुंदरी धर के जात हे, मुंदरी कहाँ रखे जानते हो? मुंह में, मुंह में दबा के रखे रहिसे। एक बात मोला ये समझ नहीं आया, बजरंग बली हा बड़े हे, अंगूठी धर के गे रहिसे मुंह में दबा के, ठीक है। जब मच्छर बरोबर बन के गिस कथे, जब मान के चलो, देखा कन कहीं है, ये धरे हो तो दिखत हे? नहीं दिखे, कोई दिक्कत नहीं। ये दिखी है, ये दिखत हे? ये तेल देखो ना, दिखत हे। अतका बड़ा बन के गिस होही, त अंगूठी के साइज कतका बड़ रिहिस होही? अतका बड़। अभी दिखत हे? ये बजरंग बली हे, ये अंगूठी हे। काकर साइज बड़े? हैं? अंगूठी के। त अंगूठी के साइज बड़े रहिसे, त बजरंग बली जब नानचुन बन के गिस, तर्क लगावे कना, जब बजरंग बली छोटे बन के गिस, मसक समान रूप के धरी, मच्छर बरोबर, त ये अंगूठी कहाँ रहिस होही? कहाँ रहिस होही? मुंह म दबा हा। भाई, अंगूठी मुंह म दबा हो, अब अतका बड़े तो समझ आथे, नानेचुक मच्छर बरोबर होता है, अंगूठी कहाँ जाही? पता नहीं कहाँ गिस, लेकिन अतका हे। एक बार समझ पूछी, तेकर मैं तुम्हारा पूछत हूँ। अइसने जवनहा भाई हे, खाना खात रहा था, खाना खात करते, भैया, ते बजरंग बली बढ़िया प्रसंग बोलत रहे। एक बात समझ नहीं, जब मच्छर बरोबर बजरंग बली बन के गिस, सब मुंह म अंगूठी दबा के गिस कथस, त ये अंगूठी हा नानचुन हे त कहाँ रहिस? मैं कहेंव नहीं जानंव मोर दादा, ओती जान मैं नहीं रहे हूँ। फेर किहिस, चल ठीक हे, ये बात छोड़, एक बात अउ बता, जब बजरंग बली नानचुन बन के गिस, छोटे बन के गिस, मच्छर बरोबर बन के गिस, त ओकर गदा कहाँ रहिस किहिस? मैं कहेंव मोर गदा नहीं लाने तो पक्का दो तीन घाव गदा ले दे रहते हो क्या? जब तुलसीदास जी लिखे त हमन होशियारी मारे का मतलब गा? नहीं जी, हमन ला कोई मतलब नहीं है। पर हाँ, सोचने विषय है कि जे अंगूठी ते मुंह में, ते मुंह के अंगूठी जब छोटे रहिस होही त कहाँ रहिस होही, अउ गदा धर के जात रहिस होही त गदा कहाँ रहिस होही? दोनों के सवाल के जवाब आज तक नहीं मिले। खोजहू एक आदमी, तुमन हम खोजत खोजत थक गए, ओकर बाद बजरंग जा पहुंचे कि मसक समान रूप कपि धरि, लंकहि चले सुमर नरहरि। नाम लंकनी एक निशिचरी, अशोका जलसि मोहि नींद हरि। लंकनी द्वार में खड़े हे, माटी में, लंका के मेन गेट में बजरंग बली छोटे से रूप बना के अंदर रात के समय जाए के तैयारी में। अब लंकनी के साइज मान के चलो कतका बड़ी सो, जैसे ये दिखत हे, काला देख सकते नहीं होते कुछ भावे। ते बोलबे ना भगवान के साथ बॉक्स ऊपर बैठ के बोलहूं तोर बर। पता नहीं का देखथस, का हे, का नहीं, मोला कुछ नहीं दिखा थोड़ा। इला देखना, इला देखना जी, इला जी। ए दिखत हे? का हरे? हैं? ये लंकनी हे, काला बाटा ले। हाँ, विचित्र। अब ये छोटे बन के जात हे कोन हे? हैं? तो ये बजरंग बली कथे। ये बजरंग बली कहाथे, ते हनुमान कथे। कोन हरे? हैं? ये हनुमान कहाथे। दोनों सगे भाई? हव कथे हव। कोन बताइस होही सगे भाई दोनों झन के? एके हरे हे ना? एके हरे। अब सोच के देख, ये बजरंग बली हे, लंकनी हे। अगर दोनों झन में झगड़ा होही, दोनों में अगर लड़ाई होही, कोन जीतही? का लागथे तुमन ला? कोन जीतही? अरे त नानचुन कइसे लड़ डरही? तब बोलो जाई। अच्छा, ये लइका काकर घर के? नीचे घर गांव के। एकर मोर में झगड़ा कोन जीतही? आय? ए हा? मैं हा? काबर? बड़े वाला ताकत वाला तेकर सेती हे नहीं। त जब ये बड़े हे, ये बड़े हे, ये नानचुन हे, त कइसे जीत जाही? ये जीत जाही? नहीं। जीतही इही हा। लेकिन कब तक? जब तक बजरंग बली नानचुन रही, तब तक। जइसने लंकनी के साइज के बड़े हे, लंकनी जतका गरज के किसना बोले, "ए, बानर," कथे, "Where are you going? कहाँ जा रहा है?" बजरंग बली कथे, "कहाँ चो नहीं था तो घूम के आऊँ अंदर।" ता पूछे हे, कोन ला पूछना हे? परमिशन हे? नहीं हे। लाइसेंस धरे हे? नहीं धरे हे। त बिना पूछे, बिना परमिशन के काकरो घर में घुसा जाबे जी? बजरंग बली कथे, "ते कोन अस मैया?" नाम लंकनी एक निशिचरी। अच्छा, एक ठन प्रश्न अउ उठथे जगह में, सोच के देखन। जब रावण के दुवारी में, रावण के गेट में कोनो खड़े करना रहिसे, लंकनी के रहिसे, लंकनी कोन जात के माईलोगिन हे? अच्छा, अगर ये बोर्रा में कोनो बेंदरा रखवारी करे बर कोई चुनना हे, कोई चुनना हे, त कते ल चुनहू? माता मन ला कि पुरुष मन ला? हैं? त तुमन नहीं खेदार सको बेंदरा ला? हाँ, ये मन नहीं खेदार सके। नहीं, ट्राई करके देख लेबे गा। मतलब, डंडा धरा दे, धर के जही, चाय पा जाथे। अउ जइसने 100 मीटर दुरिहा कोई बेंदरा को देख के ना, दुरिहा ले। तो बेंदरा भागी हो? नहीं भागे, भगाए रही तब तो नहीं भाग सके हो। काबर? हमन भगाए ले आते कर सकती, छतहू मन कर सकथो, लेकिन रावण के लंका के गेट में एक नारी खड़े हे। कोनो मन भरे सभा में रावण से पूछे, "रावण, एक बात समझ नहीं आय, अउ सब चीज अच्छा हे। द्वार में अगर कोनो खड़े करे हस, एक नारी खड़े करे हस, कोई कारण हे, रावण ह आके किहिस, अउ शायद रावण के अत्ता बात सुन के सुनइया मन, जनता, भारत देश वाले, भारत देशवासी हो, भारत देशवासी के समूह सुनइया मन से निवेदन, सबके सीना गर्व से फूल जाना चाहिए। रावण सन दुश्मन किहिस, मुझे मालूम है कि सामने जो खड़ी है वो लंकिनी एक नारी है। जानत हंव कि माईलोगिन हे, लेकिन हाँ, भारत से कोई भी युवा, भारत से कोई भी पुरुष, भारत के कोई भी सैनिक अगर मोर लंका में आथे, एक एक राक्षस, एक एक दानव ला मारे के साहस रखथे। लेकिन एक कारण भी किहिस, कारण का कि अगर सामने लंकिनी एक नारी खड़े हे, तो भारत के से कोई युवा, भारत से कोई पुरुष, भारत के कोई सैनिक अगर मोर लंका में आ जाए, सब ला मार सकथे, लेकिन कभी जीवन में नारी के ऊपर हाथ नहीं उठा सके। तेकर सेती माटी में लंकिनी रखे हंव किहिस। रावण का आईक्यू लेवल देखो कहाँ तक के सोच के रखे हे। हालांकि रावण ला चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता कहे हे, बड़े ज्ञानी कथे। फेर कभी कभी सोचबे ना तो अइसने घलो लगथे कि एक रावण जेकर का चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञान हे, तो अतका पन ज्ञान वाले आदमी 14 आदमी 17 घाव समझाए के जरूरत हे जी? ये ज्ञानी हे का? तो ज्ञानी समझाए के जरूरत हे का? नहीं, एक घाव समझा, खतम कर। अउ मानस तो एक ही बड़े बड़े संत मन ये बताइन कि एक एक तीन घाव समझा, सुना के समझा, दिखा के समझा, प्रैक्टिकल करके समझा, अउ तीनों नहीं समझ सके ना, कुछ मत कर, गोली मार, खतम कर, मसान घाट में जला। धरती में बोझ हे। का करबे ले बताओ रख के? वो खाए पातो रे भगवान कसम, मत रख वइसन मन ला। बजरंग बली के सोच दे। अउ हे कोन? बोले, मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथपं, रामदूतं शरणं प्रपद्ये। सारी क्वालिटी, सारे क्वालिफिकेशन हे, सारा डिग्री हे, अउ डिग्री होए के बाद भी बजरंग बली कथे मैं ककर नहीं हंव, केवल राम के दूत हंव। ये हे बजरंग बली के उदारता, जे लंकिनी सामने खड़े हे, केवल सहनशीलता के कारण सुनत हे। अउ याद रखना प्यारे, उसके जीवन में जो खोज है, भक्ति की जो खोज, मानस के तीन खोज में है बजरंग बली, ज्ञान के खोज, भक्ति के खोज अउ वैराग के खोज। तीन यात्रा करिस। ज्ञान की यात्रा कब? जब भगवान राम लक्ष्मण महाराज से पहली बार मिलिस तब। दूसरा भक्ति खोज कब? जब सीता मैया ल खोजे बर गिस तब। अउ तीसरा खोज कब? जब तीसरा यात्रा होइस, लक्ष्मण जी महाराज काल सर्प के बाण लगिस, मूर्छित अवस्था में संजीवनी बूटी लाय बर बजरंग बली गिस। तब तीन ठन यात्रा करे बजरंग बली, लेकिन हाँ, निस्वार्थ भाव से। हमन आज के कलयुगी मनखे अतका जलनखोरी, अतका जलनखोरी, ये 84 लाख में सबसे ज्यादा जलनखोरी अगर काकरो अंदर हे, मनखे के अंदर, नहीं का? कइसे रामायण वाले मन बर रामायण वाले मन जलत हे, एकर पोंगा बर जलत हे, दूसरा पोंगा वाले मन जलत हे, ये उद्घोषक बने बोलथे कि दूसरा उद्घोषक जलत हे, ओकर हार्वेस्टर बर धान लुथे कि खेतहा वाले मन जलत हे। कोई नहीं बचिस, सास बहू बर जलत हे, बहू सास बर जलत हे, देरानी जेठानी बर जलत हे, जेठानी देरानी बर जलत हे, बड़े छोटे बर जलत हे, छोटे बड़े बर, सब एक दूसरा से जलत हे। अतका कन बैठे बोल रहा कथा सुने बर, एक आध झन कोई हे कि ईमानदारी से हाथ उठा के सकथे, मैं काकरो बर नहीं जलों, के लिए तो उठा। ए, अउ ओ दू, अउ ये तीन, वो चार, ये पांच, वो छह, ये सात, आठ, नौ, अउ वो तीन। ये कैमरा के वाले, तहूँ जलथस? नहीं, ये लगत हे। तहूँ जलथस, बने करथस। मोर हिसाब से नहीं, एला ना जिला के सबसे अच्छा जलनखोरी गांव घोषित कर देना चाहिए। कहीं कुछ नहीं हे, वो गुलाबी वाला देख ना, ओला कहीं हवे, वो 10-15 साल खुदे जले के तन हे। तेज जलत हे, मतलब साफ जलत हे। अउ जे छह सात झन मन नहीं जलत ना, अउ जे लगथे कि नहीं जलों, ओकर मन से मैं निवेदन कर देंव, जे मन जले नहीं, ते मन गुंगवा मारथे। हे नहीं का? जे मन जले नहीं, ते मन गुंगवा मारथे। अउ लास्ट में जलना छे। लकड़ी हे, नीचे लकड़ी माटी मारथे, पहले गुंगवा मारी, लास्ट में जलही हो। जलना चाहिए। साफ जलत हे, अउ अतका जलत हे कि 84 लाख योनि में सबसे कपटी, सबसे बेकार अउ सबसे घटिया अगर कोई हे, त मैं इनखे। गलत कहा था? त मैं नहीं हूँ, मुड़ी मत डोला। सब झने कमी भरवा अकेला। सब झने का, ये 84 लाख में सबसे कपटी, सबसे बेकार, सबसे घटिया कोई हे, त मैं इनखे। कइसे? ट्रैक्टर लेथे दूसरा, हार्वेस्टर लेथे दूसरा, टेंशन हो गे पड़ोसी ला। त मैं ये कहत हूँ, वो हार्वेस्टर लेना, चार ठा लेना, कोई दिक्कत नहीं। तुम्हार गांव मड़ई होथे, मड़ई होथे, तुमन अपन गाँव मड़ई जाना, मड़ई जाना, ओकर के चार हार्वेस्टर लेना, तुमन मड़ई में के चार पांच ठन पोकलेन ले लेना। प्लास्टिक वाले ले लेबे, कहीं होय, चार पांच ठन ओकर हार्वेस्टर, चार पांच ठन ओकर पोकलेन, जइसे ओकर हार्वेस्टर दूसरा कर के खेत में धान लुए ल जाही नी, तुमन अपन पोकलेन निकालना अउ निकाले के बाद ओकर खेत के रद्दा कर कर देना, सरर फिर जा ना रहे, वहां से ना बजेगी। इतना कपटी है ना हमन। हमर वाला अच्छा गरवा मन हे, जे गाय अगर पेरा खात हे, अउ पड़ोसी कर के गरवा कर रेंगत रेंगत जात हे, दुरिहा ले चिल्लाथे, "आ, अउ खा।" मालिक ह पेरा ल कहाँ लेथे, मालिक जाने, फेर ते आ अउ खा। हमन अकेले खाएंगे, भले खा खा के रेंग देंगे, लेकिन दूसरा को नहीं देंगे। वइसने अच्छा, अउ जानथस मनखे कतका घटिया कइसे? सूरा जानथस, सूरा? एक कन गेन ला बढ़ाबे भैया। सूरा जानथस, सूरा? के प्रकार के सूरा जानथस? दू प्रकार के। कौन कौन से? गांव वाले अउ जंगल वाले, हे नी? जंगल वाले ल बरहा कथे, गांव वाले ल मरहा कथे। तुम दू ठन सूरा जानथव, मैं तुम्हर चार ठन सूरा बतात हंव, गिनो। पहला सूरा कुकरी, पहला सूरा कुकरी। कइसे? टुकना म ढकाय कुकरी पहाती 4 बजे ढील दे अउ ढीले के बाद गली खोर में छोड़ दे। भगवान कसम, बिहनी बिहनी रेंगत रेंगत नी, ठोना ठोना के पूरा कचरा साफ कर देथे। दूसरा सूरा मछरी, कइसे? तरिया पानी गंदा हे, गंदगी साफ करे, मछरी ढील दे, मछरी पूरा तरिया गंदगी साफ कर देथे। तीसरा सूरा स्वयं सूरा, जेला गांव के नरवा, ढोरगा, परिया, तरिया साफ कर ढील दे, अरिया परिया साफ साफ कर देथे। अउ चौथा सूरा सबसे खतरनाक, का? मनखे, काला सूरा, मनखे। पहला सूरा, अच्छा, कइसे खतरनाक हे समझना। पहला सूरा कुकरी जे गली साफ करथे, दूसरा सूरा मछरी जे तरिया साफ करथे, तीसरा सूरा सूरा जे परिया साफ करथे, अउ चौथा सूरा मनखे जे तीनों झन ला साफ करथे। हे नी जी? चौथा सूरा मनखे जे तीनों झन ला साफ करथे, ना कुकरी बाँचे, ना मछरी बाँचे, ना सूरा बाँचे। वाह रे सूरा हो, एक नंबर नहीं हे भवन, एक नंबर हे ना? एक नंबर हे। ओकर बाद में मन कथा सुनाथन। हे नी गा? वो सूरा सब अनुशासन मालूम हे, कुछ गलत नहीं करे। हमन सारी चीज जाने के बाद गलत करथन। तेकरे सेती दू लइका के दाई ददा मन टेंशन में। दू लइका के दाई ददा टेंशन में, एक कुकरी के 10 लइका, कोई टेंशन नहीं। घूमो रे, वो गली गली घूमत हे। एक ठन सूरा के 21 लइका, कोई टेंशन नहीं। घूमो रे, ओकर लइका मन घूमत पाछू पाछू, मम्मी, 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 मम्मी। घूमत हे, घूमत हे, टेंशन फ्री हो। अउ काबर हे? काबर हमर मन के भाव हे, एमन ला कभी राम ला पाए बर आए भी नहीं करिस, कपट से भरे हन, भगवान ला पाना हे। एक सूत्र, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल चित न भावा। मन ला साफ रख, तब जो तब बजरंग बली मन साफ रख के लंकिनी के सामने खड़े हे, अउ जब तक लंकिनी गरज गरज के चिल्लाई, तब तक बजरंग बली सुनिस। धैर्यता हे, सहनशीलता हे बजरंग बली के। लेकिन अब उल्टा हो गे। उल्टा कइसे? जब बजरंग बली नानचुन हे अउ जब तक लंकिनी बड़े, तब तक लंकिनी ह आँखी देखा देखा के गरज गरज के कहत हे, "आ बजरंग बली," कथे, "त नहीं जानते सो, नहीं जानते। एक कन घूम के बताओ, नहीं जानते सो, नहीं जानते।" तब कइसे करे जाए? बजरंग बली हा ये छोटे रहिस ना, अब ये छोटे से बजरंग बली के रूप देख, अइसे बढ़त गिस, बढ़त गिस, बढ़त गिस, अउ जतका बढ़िस ना, ओतका बढ़त गिस ना, लंकिनी मुंह टांगे लग गे। अउ लंकिनी जब मुंह टांगे, दुरिहा ले ऊपर के देखत रहे, "अरे बाप रे," कथे। बजरंग बली जब बड़े होइस तनतीन, तनतीन, ऊपर ले बजरंग बली लंकिनी, अब लंकिनी नानेचुन हो गे। जइसने लंकिनी नानचुन होइस, बजरंग बली के रिएक्शन देख, ऊपर से देख। देव, नहीं अब लंकिनी ला। मैं कहीं नहीं कहूंगा। नहीं, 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 देव, देव। मारबे त मार ले, लेकिन मैं कुछ कहूं तो ला। देव। इस बोले मुद्रिका एक महाकपि। अच्छा, मारे कारण एक ठन हे। लंकिनी बोले एक शब्द प्रयोग करे, बोले, "जानहि नहीं मरम सठ मोरा, ऐ मूर्ख, तुझे ये नहीं पता कि किसी के घर में जाने से पहले परमिशन ली जाती है।" तब परमिशन ले जाते ठीक है, लेकिन कोनो गाली थोड़ी दे देबे गा। नहीं जी, कोई मूर्ख थोड़ी कह देबे। बजरंग बली कथे पवन तनय बल, पवन समाना बल, बुद्धि विज्ञान निधाना दुनिया हे, जिकर उपदेश बतात हे, वो बजरंग बली एक बार कथे, "जानहि नहीं मरम सठ मोरा, मोर आहार जहँ लगि चोरा।" बोले, "चोट्टा मन ला खाथों," किहिस। कोन ह? लंकिनी ह। तब बजरंग बली के जवाब बड़ा जोरदार। बजरंग बली लंकिनी कथे, चोरहा मन ला खाता? हाँ, खाता। त महूँ खाबे? हाँ, तहूँ खाहूँ। पक्का खाबे? हाँ, खाहूँ। त चोरहा मन ला खाता? हाँ, खाता। त एको दिन रावण ला खा, धुन नी खास? गलत किस का? नी किस। भाई, ते मोला खाहूँ का, त मैं चोराय तक नहीं हूँ, ते मोला खाहूँ का त। रावण ला एको दिन खास? लंकनी के दिमाग तब खराब होइस, ओकर बाद बजरंग बली मुटका एक महाकपि हे नी, एक मुटका मार के जब भगा के मारिस लंकनी ला, मुंह से खून के धारा, और ये खून के धारा निकले हे। लंकनी समझ गे, जो मारने वाला जो मारे हे, साधारण मरइया नोहे, कोई ना कोई विशेष गुण एकर अंदर हे। ये वो हे भैया, जेन राम काज करे बर निकले हे, राम के काज करे बिना विश्राम नहीं मिल सके। राम काज कीन्हे बिनु मोहे का विश्राम। सीता मैया के प्रमुख खोज बजरंग बली के माध्यम से एक भजन की यात्रा हम सबके संग, एक बस्तरिया भजन के संग गुनगुनान। बोल सियापति रामचंद्र की जय। बस्तरिया भजन गाँव, एकर से पहले आप सबसे निवेदन कर देव, जतका कन बैठे, सब मन से निवेदन। सब झन मन बालोद जिला के हरो? हैं? कते कते मन हो, हाथ उठा। सब झन। ते हा कहाँ? नहीं, नहीं, वो लइका ला, ते गुरूर जिला के हरस? का जिला के हरस ते? बालोदे के हरस? गरियाबंद। बने करे। अच्छा करे, वहाँ ला ते कथो। कहीं रहा लेकर नहीं, मस्त बेचारी काकर लेकर कोन मस्त, मैं खुश हूँ तोर से, प्रसन्न हूँ, मांग का मांगबे ते। लेकिन देखना का? अउ बोल बताए कर अपन अपन। सब बालोद जिला वाला। बालोद जिला, दुर्ग जिला, धमतरी जिला, गरियाबंद, महासमुंद, राजनांदगांव, खैरागढ़, मोहला मानपुर, अउ ऐसे आठ पासे कवर्धा अउ कांकेर तक के ऐसे आठ जिला ऐसे जिला हे कि जब भी हमन गोठियाथन, सोझा सोझा गोठियाथन। कइसे? जात हस का, आत हस का, कोडरा रामायण हो सुने जाबे का, अउ असकट लगत रमशीला नानचुन डब्बा धरे हो जमाबे का। सोझा सोझा। पर एक कहते बेमेतरा को पार चल दे, सरायपाली, बसना, जांजगीर चांपा, बलौदा बाजार, बिलासपुर, तो ते मन कइसे गोठियाथे, घुमा घुमा के, कइसे? जइहा, रइहा, खइहा, पइहा, गोठियइहा, सुनिहा, सुनइहा, अइहा, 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 अइहा। अब कांकेर के ऊपर चल दे, केशकाल अउ ऊपर जतका कन कोंडागांव, बीजापुर, नारायणपुर सब पड़थे, ओती मन अलग गोठियाथे। मन नवा साल में रामायण में गे रहेन। त लगभग 10 बजे मंच रहा, सुनो बड़ मजेदार घटना हे। 7 बजे पहुंचे, सुबह कन 7 बजे पहुंच गए। गाड़ी में चल के घर के माटी में खड़े करेन, अंदर से झन दाई निकलिस, हमर कोती देखिस, अंदर चले गए। 10 मिनट बाद फेर निकलिस, हमर कोती देखिस, अंदर चले गए। अंदर में जाए पर अपन गोसइया ले एक बात कहत रहे, गोसइया मतलब सास। कोई नहीं बोले, वो कुर्सी ला दाई कुछ ले, कूलर वाला राखा था, कूलर ला पूरे तुम्हारे, वो चश्मा ला दाई कुछ। हाँ, सुना, वो कुछ तो रिएक्शन देकर पता नहीं का चाहत हे। स्माइल का था इतना। रात गोसइया कोन ला कथे? नहीं सुने? त नहीं सुना त ऐसे कैसे कर रहे? एक झन आदमी हे, मोला दिखेच नहीं कथे, नहीं दिखे जी, अउ कम दिखथे कथे। ऊपर में वो आसमान दिखत हे, दिखत हे, अउ वो चंदा दिखत हे, दिखत हे। कैसे दिखत हे? गोल दिखत हे, अउ कति पाला देख डरबे। अतका देखथे का? अतका देखथे। सुना तो मोर गाना मन को दे, हव का? ये मन पागल कर देगा भगवान कसम। ये कभू नहीं हंसत हे, हंसत तो चक्कर में। चलो, गोसइया कोन ला कथे? आप वो आदमी कहाँ था फिर? आदमी कथे, तो तुम और आदमी हो का? तुम चार पांच आदमी ला हंस का? पति कथे, काला आदमी के। तो गोसई ने अपन गोसइया ल कहा था, बिना के भाषा ज्यादा नहीं, आप कोशिश करो कर गोठिया के, अपन गोसइया ल कथे, "अइहा, त बड़ बेरा के हमर घर के माटी मा, हा त टुरी ल, टुरी ल रमाय वाले मनिया हे वो, हा त किसना करबो, ओ करना काही नहीं, लइका बपुरा मन के मुंह कान देखबे, अब अड़कल लइया सन लागथे, अउ मैं नंदिनी कुरिया मा जाके चाह ल बनाथों, ओ तो तब ले रमाय मन ले मन ल बला के लान दे रहते का, किथे ममा तुम्हर गोड़ हमर, ओकर गोड़ हमर घर के डेहरी म मार जाय रहतिस।" ओकर गोसइया कथे, "त ला ना वो, भगला।" ओकर गोसइया मोर कर आइस, मोर कर आए के बाद कथे, "आ वो भैया," कथे, मैं कहेंव, "काय होगे गुरुजी?" "वो तो तुमन रमायण वाला हरो।" बोले, "हाँ, रमायण वाले हरे।" "त कते कोती ले आहो?" कथे, मैं कहेंव, "बमलाई कोती ला।" झिटिया कोन नहीं आय, बमले के होता समझ गे। बमले के होता, "जय मैया, भैया, जय मैया," कहते, "जय मैया।" त मोला कहिस, "हमर घर गोसइन, हाँ, तुंहर मन बर चाहा ला बनाथे, एक कप चाहा ला पी लेते, तिथे बम तुंहर गोड़ ला घर के डेहरी मा मड़ा दे रहते का?" मड़ा देबो। अब वो गोड़ ल मड़ाबे कथे जी, त गोड़ ल लेके त कनिहा का गाड़ी में छोड़ के जाबे। आ छोड़ के गेन, त हमर आरगा वाले टाइफाइड हो गे, नहीं आए बेचारा। त बड़ा जोरदार बात हे, एक ठन जींस में रहा है, जींस के कंडीशन जैसे माड़ी के नीचे चार पांच ठन कटिंग कटिंग, वो समय नवा नवा चलत रहा है वो। त वो घर के, ओती बस्तर एरिया है, तो हम बहुत कम जानथे। त महाटी में गेन, तो वो सबसे पहले अखबार में गिस, अंदर से दाई निकलिस, त हमर मुंह डाला देखतिस नहीं गा, नहीं देखिस। ओकर नजर के डायरेक्ट कहाँ, कटिंग कटिंग में, आ धुरिहा ले तो से नहीं कहा थे। अइहा, ये मंगैया, मंगैया वाला था। वो कटिंग देख के मंगैया की समझ आ। मैं कहता हूँ, चाय नाश्ता ला। हमन नी खान, देवार पिलान, गाँव गाँव के खबले के तोर घर में नी खान, भगवान कसम, पूरा निकले। और जैसे ही निकल रहे, ओकर गोसइया भड़क के कथे, "तो तैयार निपा नीचे मिश्रा है, हमारे मन लगे, अब तो घुसिया के नहीं नथे ना, कैसे करबो? ओ करना काहे नहीं, रंधनी कुइया में टप ले जा, और पानी ला धर के ला, मैं मना के लाता हूँ।" जैसने पानी लाबर गइस, ओकर गोसइया पर गोसइन ल कथे, बोले का? भैया के भाव समझ। ओकर गोसइन कथे, एक निवेदन आप सबसे कर दो, छोटे से बुता है, ज्यादा कठिन बुता नहीं है। जमही, जमही नहीं? तुमन ह कइसे खाए बर बैठे हो? मतलब खाए में घूम जाते जैसे कि बोलो ना, कुछ बोलो, कुछ बोलो, कइसे बोलो, चलो। कुछ नहीं करना है। जब ये मंच में मैं कहूँ तो हूँ आगे, तुमन ला कहना है हूँ। हाँ, कहना है, बने कहू दाई हो, बने बने बोलू, हैं? चलो, एक हम प्रैक्टिस करन, तहन चालू करबो। फंसा नहीं पड़ा थे। एक काम कर धरहा, एक पारा लगा के टोली एक तरफ और एक पारा लगा के टोली एक तरफ। जेकर आवाज सबसे ज्यादा होही, ओला चार नारियल फ्री। ठीक है, देवर नहीं, देवाबो। एमन दिही हमर कहाँ कल होगा। ता पहले एक पारा लगा सुनो ना, एक पारा लगा सुनो। तुमन चुपे रहो, तुमन बने बोलहु। हाँ, काम के बोलहु, हैं? भैया मन सब निधन चले से एक पारा बने बोलो, चलो। एक आध काम जमा थे, मस्त है कहा था। अब चुपे रहा। बने बोलहु, मैं तुम्हारा डहा रहा हूँ। ऐसे हट तो गा, ये बर वाले मन कैसे कर तुमन? बोलो, ठीक है, बने बोलो, चलो। नरियर फसला थे, इमन ल मिलही, ठीक है, चलो, हाथ उठा के, राधे राधे। चलिए, 1, 2, 3, 4। मैं एक ठन बात बता दे, एक ठन दाई बैठो, रानी देखो, फालतू मोल करियो। अउ ताली बजाथे। मैं कहीं कहा था ना, अब बजाते बजाते जाने मानो बड़ा बना। वो समझ गए कौन ला कहाथे। बने, बने बोल के बने बजा के, चलो। आवाज आपका जोर से कि महिला मन जब तक खर्चा करना, ओकर लागत छुटा जाए। ठीक है? चलिए। लिख ना, बीच में जाके लिख। काबर इसी से घूमथस वो? बीच में जाके। अरे, हमरे कंपनी का इसने मत निकाल। मस्त हे बेचारी मन, नान नान के, एकर मन मैं ताली बजाओ, नान नान मन लिखत, एकर मन बस। आधा आधा बांटो, जब बीच में अच्छा से लिखू जा। जाओ, हैं? 100 रुपये, 20 तुम्हारा, 80 मोर। फिर जाओ, लिखो दाई हो। आनंद से चलिए। ऐसे आनंद के संग आखिरी लाइन भजन भाव, चलो। बोल भरत रामचंद्र की। बजरंग बली के एक मुटका के प्रहार, जैसे एक मुटका के प्रहार लंकनी के मुंह परिस। मुटका लगे के बाद लंकनी अतना जोर से गिरिस कि पुनि संभारि उठी सो लंका। इको अब कम कर दिया, इको कम कर। पुनि संभारि उठी सो लंका, ले दे के संभाल के लंकनी उठी। और उठे के बाद एक बड़ा जोरदार घटना, लंकनी किहिस कि जोरि पानी कर बिनय ससंका। हाथ ला जोड़ के विनती करत रथे, बोले, हे वानर राज, कोन स्टार के नइ जानों दादा, पर एक मुटका मारे त एक ठन बात मोला बड़ा जोरदार याद आ गे, कथे बोले, काय बात? जब रावण ब्रह्मा वर दीन्हा, जब रावण ला ब्रह्मा देवता वरदान देके निकलत रहिस ना, महूं वरदान मांग परे हों। का वरदान मांगे? तब बताइस कि वरदान मांगे हों, तब मांगत रहे तेला नी देंव किस, लेकिन अपन डाहर ले कुछ दे हे। का दे हे? बोले, एक ठन बात किस कि बोले, बिकल होई तैं कपि के मारे। जब कोनो वानर के हाथ से तैं मार खा जाबे, अउ मार खाए के बाद जब तोर मुंह से खून के धारा निकले चालू हो जाही, समझ जाना, ओ दिन रावण के लंका के विनाश होना निश्चित हे। तो तोर जो मुटका हे ना, ये मुटका मोला ज्ञान देथे कि एकर सेती मानस में लिखे कि तात स्वर्ग अपवर्ग सुख धरहि तुला एक अंग, तुल न ताहि सकल मिली जो सुख लव सत्संग। सत्संग से बढ़ के सुख दुनिया में कहीं नहीं है। लंकिनी किहिस तात स्वर्ग, दुनिया के सात स्वर्ग, और सात स्वर्ग में से एक अगर देख लिया जाए, चाहे बैकुंठ धाम ही क्यों ना हो, सात पताल, चाहे वो विद्युज्जिह्वा के पताल लोक ही क्यों ना हो, सात स्वर्ग और सात पताल में से अगर के सबके सुख ला एक साथ बटोर देबे और सत्संग के सुख ला एक डहार रख देबे, तो सत्संग के पलड़ा भारी रही किस। बोले काबर? एकर जो सुख हे, ये सुख मानव के जीवन के रोम रोम अउ कण कण ला शांति देथे। प्रैक्टिकल करके देखो, जैसे जब तक नहीं बैठे हो, जेकर जेकर ध्यान मोर कोती हे, जे मोर बात ल सुनत हो, समझत हो, मोर बात देखत हो, एक बात बताओ, जतका देर के बैठे हो, ततका देर के घर के टेंशन होवत हे का? हैं? नहीं होत हे? ये तभी आते काला बता बता। आयोजक समिति के रास्ता फुर्सत रहे, मस्त बहुत फिर टेंशन होत हे। ए ददरिया का, ए ददरिया का, त तैं सुख पात हस। अउ टेंशन लेना हे ना, एक ले उठ अउ गली में जाके देख ले, तोर दिमाग में सारा टेंशन। अई, गोलू पापा खाए हो, नहीं खाए हो, नहीं खाए, खवा का। ये टेंशन हे, अउ टेंशन तो करना हे। सत्संग कर, कोनो मन के धन में सुख हे। अरे धन में सुख अगर होतिस, हमर देश के सबसे करोड़पति इंसान टाटा, बिरला, अंबानी, अडानी, हमर देश के सबसे सुखी इंसान होतिस। नहीं हे, टेंशन के मारे झपात हे। का मरीज नहीं वाला? मरना चाहिए का? कोनो मन किस नारी के सुंदरता में सुख हे। अगर नारी के सुंदरता में सुख होतिस, त अमिताभ बच्चन के बेटा अभिषेक बच्चन सबसे सुखी इंसान होतिस। काबर? ओकर ऐश्वर्या राय असन बाई हे, तेकर सेती नहीं हे। अच्छा, मैं टेंशन का चीज देथे? मैं एक, अच्छा, यहाँ ना एक कलयुग में नाम काकर हे, जे मन कर्म करके अपन जीवन में कहीं ना कहीं मेहनत करथे, जे मन अपन जीवन में संघर्षशील हे, ओकर नाम हे। एक एग्जांपल देता हूँ, धीरू भाई अंबानी। धीरू भाई अंबानी वो शख्सियत हे, जेन अपन जीवन में 300 रुपया महीना के रोजी पेट्रोल पंप में काम करने वाला धीरू भाई अंबानी, आज ओकर लइका मन भारत के सबसे करोड़पति आदमी में से एक हे। मानथव? काबर? कर्म करिस तेकर सेती। एक नाम सचिन तेंदुलकर, क्रिकेट के दुनिया के बहुत जोरदार नाम हे। 11वीं फेल हे कथे, 11वीं फेल हे वो। 11वीं फेल होने वाला सचिन तेंदुलकर, 5 फीट के हाइट वाला सचिन तेंदुलकर अपने कर्म के बदौलत पर आज क्रिकेट की दुनिया का भगवान है। क्यों? कर्म किया इसलिए। हमन जिंदगी में कर्म करे नहीं जाने। अउ हमन सोचथन हमर नाम चले, हो ही नहीं सके। अउ जानथस काबर हमर करम नहीं बाढ़ पात हे? हमन दुनिया वाले मन पढ़ाथे वाला बड़ा विचित्र। अच्छा, जतका कन बैठे ते मन 10वीं पढ़ने वाला, जेमन 10वीं पढ़ के निकले, कोन कोन 10वीं पढ़े हो? अभी के लइका मन ला कहात हँव, ते बहुत पुराना हो गए। 10वीं पढ़ने वाले मन, एक बात बता दो, जब 10वीं के मन गणित पढ़त रहेन ना, अब ये सही बात हे, गणित में जब पढ़त रहेन ना, तो हमर मन बर थेल्स प्रमेय रहा, है नी? पाइथागोरस प्रमेय सुने हो, cos theta plus tan theta equal to cosec theta, अहू ल पढ़े हन। सबसे ज्यादा पेपर में माथापच्ची करने वाला प्रश्न इही मन हवे। थेल्स प्रमेय पढ़ो, अहीच कहा है गुरुजी हा। पाइथागोरस पढ़ो, ये आएगा, cos theta, tan theta, cosec theta, ये आएगा, पढ़ो, ईच यही कहा है। ईच ला पढ़त रहा ना, ऐसे तैसे रहा, सब रहा है, गणित में हमारे नंबर ही नहीं मिले, फेल हो जाए। कोई नहीं। एक ठन मैं प्रश्न तुंहर पढ़इया मन से निवेदन कर देंव, cos theta plus tan theta equal to cosec theta, बर्तन मांजत मांजत कोनो जगह काम आइस का? नहीं। रोपा लगाए जाथो, रोपा लगात लगात कहूं करा थेल्स प्रमेय काम आइस का? नहीं। कहूं करा पाइथागोरस प्रमेय आइस, काम आइस, जहां खातू छिंचत तिहां? नहीं। जे चीज दैनिक जीवन में काम नहीं आय, तेला पढ़े से का मतलब? हमन ओकर सेती आज तक आगे नहीं बढ़े। अब जे 11वीं फेल हे, ते सचिन तेंदुलकर के भगवान हे। काबर अपन कर्म में लगे तेकर सेती। सब काम कर, पढ़, जरूरी है, ऐसे नहीं है कि शिक्षा मत लो, शिक्षा लो, लेकिन उतनी शिक्षा लो जो शिक्षा हमारे संस्कार को बना के रख सके, हमारे चरित्र को भी संवार के रख सके, इतनी शिक्षा होना चाहिए। इसलिए बजरंग बली को कहा, जो शिक्षा में भी निपुण है, बल बुद्धि से भी निपुण है, अइसन हे बजरंग बली। जेला जेला जब मारिस, बोले मार के सस्सा के, और सस्सा के भाव। अच्छा, कोनो मन कहिस कि बजरंग बली ही लंकेश सबक सिखा सकिस। काबर? ये कोन हे? संत हे। और याद रखना प्यारे, एक कहावत याद आथे, जहाँ सियान मन के कि मांगो उसी से जो दे खुशी से। मांगना उसी को जो खुशी से दे सके। और इस दुनिया में तीन है जो बिना मांगे सब कुछ दे सकते हैं। पहला गुरु, जेला संत कहिथे, दूसरा विधाता और तीसरा दाई ददा। ये तीनों कर मांगे जरूरत नहीं पड़े, बिना मांगे सब कुछ मिल जाथे। मैं अपन जीवन में गलती कर पाए, जोरदार कथा बता, बहुत आनंदमय है। गलती ये होइस कि मोर उमर लगभग वो समय 10 साल के रहिसे, मैं जतका बड़े हूँ, और मोर एक झन बहिनी है, जेकर उमर वो समय 8 साल रहिसे। घटना ये घटिस कि मैं अपन माँ कर गेंव, और हकीकत घटना तुमरो मन संग घटे होही शायद घटना। माँ कर गेंव, माँ ल कोचर के केहेंव, माँ। माँ कथे, काय रे? त बतास नहीं नानी कब आही? आही नहीं रे, आही कि त सुटुर सुटुर चल दे। 4 दिन बाद फेर आएंव, माँ कर गेंव, माँ ल कोचर के केहेंव, माँ। माँ कथे, काय रे? त बतास नहीं नानी कब आही हो? मोर माँ कथे, तोला का प्रॉब्लम है बेटा? त मोला प्रॉब्लम कुछ नहीं रहय, बस इतना जानना रहय कि मोर नानी कते दिन आही, त कते दिन आही तेकर से कोई मतलब नहीं रहय। नानी जे दिन जही, वो दिन सब पचा धरही, तेकर से मतलब रहय। अब मेरे से भी पूछत रहा, नहीं बताइस तोला। एक हफ्ता बाद फेर गेंव, माँ। काय रे? बतास नहीं नानी कब आही हो? देहूँ ना गदले कथे हो। नहीं पूछेंव, त अंते निकल गेंव। एक दिन सही में नानी आ गे। आइस, नानी आइस, नानी गाँव नागपुर है, नागपुर से आइस, नांदगांव ट्रेन रेलवे स्टेशन पहुंचिस। ट्रेन ले उतर के बस में अर्जुनी तक आइस, अर्जुनी से लेके घर तक पहुंचिस। 6 बजे घर के पहुंचत ले, घर पहुंचे 6 बजे आइस, मस्त खाना वाना खाएन, सब झन गोठियाएन बतराएन, बने बने रहेन, सब झन गोठियाए बतराए के बाद सूत गेन। आज आहे सो गेन, बड़ा ध्यान सुनहू। सुतेन, जस्ट बिहान दिन के घटना है। सुबह खन 5 बजे उठेंव, आखिर रमजत रमजत रंधनी कुरिया में गेंव, मोर माँ चाय बनात हे, माँ कर गेंव, माँ ल कोचर के केहेंव, माँ। माँ कथे, काय रे? त बतास नहीं नानी कब घर जाही? त मोर माँ कथे, काली आहे त 4 दिन नहीं रुकही रे? त रुकही जो, बोले, हाँ रुकही। मैं केहेंव, 4 दिन के, त 4 दिन बाद फेर पूछहूँ। 4 दिन बाद पूछेंव, माँ। माँ कथे, काय रे? बतास नहीं नानी कब घर जाही हो? मोर माँ कथे, तोला का प्रॉब्लम है बेटा? त मोला प्रॉब्लम कुछ नहीं रहय, बस अतका जानना रहय कि नानी कते दिन जही। काबर? वो जे दिन जही, ते दिन अगर मोला मालूम चल जही ना, त वो दिन मोला स्कूल नहीं जाना है। है नहीं का? तब तो मिलही का? त मन सगा कब आही तेकर से कोई मतलब नहीं। सगा जे दिन जही, वो दिन धरही, तेकर से मतलब रहा, ओकर से नहीं मन देखत रहा। सगा आय के नहीं बताइस मोर माँ। मालूम चलिस कि नानी सम्मार के जाने वाला है। अब सम्मार के दिन छुट्टी नहीं रहय। है नहीं जी? सम्मार के छुट्टी नहीं रहय। त कैसे करे जाए? त सम्मार के दिन के जे छुट्टी रहय, ते दिन कैसे करे जाए? रविवार के रात कन हमन ह दोनों भाई बहिनी बैठक करे। छत में गेन, मैं सियान मन के कुर्सी में बैठे रहेंव, मोर बहिनी नीचे में बैठे रहय, मोर बहिनी बतात हंव, देख नोनी। कथे, काय भैया? काली सम्मार है ना? हाँ भैया। त काली सम्मार है, त काली हमन स्कूल नहीं जान ना? ओके भैया। पक्का नहीं जान ना? फाइनल भैया। अउ काली घर नहीं जान त, काली स्कूल नहीं जान त, काली नानी घर जाही ना? हाँ भैया। अउ नानी घर जाही त, काली नानी घर जात जात 100 रुपया देही ना? हाँ भैया। 50 तोर, 50 मोर। पैसा मिले नहीं है, हमन बंटवारा करत हन। अच्छा, थोड़ बड़ दिमाग है। मोर बहिनी कथे, ओके भैया। मैं केहेंव बैठक समाप्त, चल सुते बर जा। उहू जात रहिसे, जात जात मोर कोचक के कथे, भैया, भैया। कथे, काय? एक बात पूछों का? मैं केहेंव तब ले पूछ। त मोर बहिनी कथे, अगर नानी जात जात पैसा नहीं दिस त? यानी का? अगर नानी जात जात पैसा नहीं दिस त? मोर बहिनी अतकच किहिस, त मैं केहेंव टेंशन नहीं लेने का। त काय करे लगही? करना कुछ नहीं है। जइसने नानी कुरिया से निकलने वाला रही, जइसने ओकर मुंह दिखही, ओकर मुंह च मुंह देखबे तहान तोला दिही। ये थोड़ बड़ दिमाग है। अउ बहिनी खुश, मस्त दिमाग है भैया। चल जा, सुते बर जा। वो गिस, महूं गेंव, ओकर ले जाना, मोला जानत हंव। सोए बर गेंव, पलंग में सुतहूं कहाँ, आंखी मूंदहूं कहाँ, नींद परे त ये पार चलथंव, 50 के नोट दिखे। सो सुतंव, 100 नोट। एक अंगू सुतो, 500 नोट, नींदे नहीं पड़ी। सुबह के 5 बजे उठेंव, मोर नानी उठ गे रहिसे, नहा धो के तैयार, बिल्कुल खाना वाना खा के, बैग अटैची सब तैयार हे, निकलने वाला हे। अब मोर घर के स्ट्रक्चर समझ ला कैसे हे, जैसे ये मंच हॉल हे, मान के चल हमर घर के, ये साउंड वाले मन जिहाँ तक कुरिया हे, ये अंगना हे। मोर नानी मम्मी दोनों जन कुरिया के भीतरी में हवे, हमन हॉल में खड़े हन, बोचके मत, ठीक हे, रस्ता में खड़े हन, खड़े खड़े आधा घंटा हो गे, त निकलतिस नहीं जी, नहीं निकलिस। मोर बहिनी भड़क गे, जा ना देखस नहीं, ये भड़कत के गेंव, पर्दा झांक के देखेंव, बड़ा मजेदार घटना ये। जैसने पर्दा झांक के देखेंव, मोर नानी अपन पर्स ले खस ले 500 नोट निकाल के मोर मम्मी धरात रहय, 500 नोट ला धरात देखेंव, मोर मन के लड्डू फूट गे। काबर? काबर जब मोर नानी मोर माँ ला 500 नोट दे सकथे, मतलब पक्का 100-200 दिही, ओला नहीं मोला। अब नानी आने वाला हे, हमन जगह में खड़े हो गे, खड़े हन। पर्दा हालिस, लेकिन देखो, गोठिया भर मत भाई, नानी आवत। पर्दा हालिस, पर्दा हालिस, नानी के मुंह दिखिस। पर्दा हालिस, नानी के मुंह दिखिस, ओकर मुंह देखे चालू करे। देख ले, ते अपन आप मोर बहिनी समझ के रहा, कुछ देर बर रहा। इति देख, देख ले मोर बहिनी, दिखत हे, देख। नानी के मुंह देखे चालू कर, देखते अच्छा। देखत, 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 देखत हॉल के बीचों बीच आगे। देखते अच्छा। देखत, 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 देखत अंगना में आगे। देखते अच्छा। त धरातिस नहीं। नहीं धराइस ओ। मोर बहिनी कथे, "नहीं मिले," कथे। मैं कहा, "चुपचाप रह, होशियारी भर मत मार। कोशिश करत ना, शांत रह।" नानी कर गेंव, अब कलासु, कलासु केहेंव, "नानी, काय?" त जाते छसु। अउ जात हवे, त सही में जात हस। अउ जात हवे, त समझना चाहिए ना मैं काबर कहत हूँ। नहीं समझे जा, अब कैसे करे जाए? मोर बहिनी कहे, "नहीं मिले।" चुप ना वो मोर भाई, मांगत ना, शांत रह। नानी फिर के, जाते छसु। अउ जात हवे, चल दे। हाँ, चल दूँ। त हमर गाँव बस नहीं मिले, अउ नहीं मिलते बस। मैं कहेंव, हमर गाँव में बस नहीं मिले त अइसन चल दे, चल दे। रुक, रुक, मोर करा साइकिल हे, धर के ला साइकिल में तो छोड़े जाहूँ। अतका बड़ टेपरा वाला साइकिल रहय, अंधियारी कुरिया मारे रहय, बड़ दिन नहीं छुए रहय। अंधियारी कुरिया में गेंव, साइकिल के हैंडल धरेंव अउ निकाल के ला, अंजोर में आ त देखेंव, किस्मत अतका खराब, दोनों चक्का पंचर। मेरी हिम्मत नहीं आत, कइसनो करके तो छोड़हूँ, मतलब छोड़हूँ। अटैची मड़ा, धरेंव हैंडल ला, रेंगत रेंगत निकलेंव अर्जुनी बस स्टैंड। मैं अटैची मड़ा, पूछेंव पड़ोसी ला, "कतका समय भैया बस लाए?" "10 मिनट," कथे। मैं कहा, "बाँचिस रे, नहीं मिले, कम से कम मिल जाही।" नानी ला आखिरी बार कोशिश करत करत हूँ, "नानी, काय जाते छसु?" "हव जात हँव रे।" "त सही में जात हसु?" "हव जात हँव रे।" "त जात जात के भुलात हवे, देख ले रहा।" तब तक मैं थैली ले खाता समझ नहीं समझी। 10 मिनट में भारत बस आगे, जीव धुकुर धुकुर करे चालू हो गे। राजा खुल गे, अब तो पुटुर पुटुर करत रहय। नानी सीढ़िया म चढ़ गे, कलाप के जाते छसु। मोर नानी कथे, "ते का रोत हस रे?" तब मैं एकर सेती नहीं रोवत हँव कि नानी जात हे, मैं एकर सेती रोवत हँव कि नानी जात हे, लेकिन पैसा राजा मुंदा गे, नानी निकल गे, मोर थोथना हो रहा रे। मुंह उतारे उतारे आके धुरिया ल मोर देखी, तरिया तीर में खड़ा हे, धुरिया चिल्लात हे, "भैया आगे, भैया आगे।" अब मैं जानहूँ मैं का कंडीशन ले गुजर के आते हूँ। ये नाचत हे, "भैया आगे, भैया आगे, भैया 50" कथे, मैं कहूँ, "का 50? मोर तो 60 हो गया।" अरे ये सीधा तोला का कहूँगा। अउ बहिनी कथे, "हर्रस लेके भैया?" बोले, "नहीं, 10 साल की उम्र में कौन भौजा नहीं हो, जेला मैं मांगत रहे हूँ, वो मोर मांगे के लायक नहीं रिहिस, काबर वो देने वाला नो हे। बिना मांगे जो दे दे, वो है संग विधाता यमावाद।" बजरंग बली जो दीस, ये सत्संग फ्री में मिले प्यारे, लेकिन बजरंग बली फ्री के सत्संग दे हे। मुटिका एक महाकपिहनी। बजरंग बली कौन हे? संत हे। लंकनी कौन हे? जीव हे। अउ जब जीव रूपी लंकनी के जीवन में संत रूपी बजरंग बली के ज्ञान के मुटका के प्रहार जब पड़े, ओकर मुंह ले खून के धारा जे निकलथे, ओकर